धमतरी जिला के अंतिम छोर म बसे ग्राम चिखली म श्री कृष्ण गोपाष्टमी महोत्सव मनाए गइस। यादव समाज डुबान परिक्षेत्र चिखली द्वारा भगवान श्री कृष्ण के विशाल शोभा यात्रा निकाले गइस। यादव समाज ह अपन संस्कृति अउ परंपरा ल प्रदर्शित करत राउत नाचा स्पर्धा आयोजित करे रहिस। कार्यक्रम म अतिथि के रूप म जिला पंचायत उपाध्यक्ष निशु चंद्राकर, आनंद पवार समेत कई दिग्गज नेता अउ यादव समाज के पदाधिकारी मन उपस्थित रहिन। कार्यक्रम म कृष्ण सजाओ, कलश सजाओ स्पर्धा के साथ ही रात्रिकालीन भक्तिमय आयोजन करे गइस। गोपाष्टमी महोत्सव म क्षेत्र के यादव समाज के महिला, पुरुष अउ युवा मन बढ़ चढ़ के हिस्सा लिहिन। वाद्य यंत्र एवं आज यादव समाज डुबान परिक्षेत्र के द्वारा गोपाष्टमी पर्व का आयोजन रखा गया है। इसमें आज धमतरी और कांकेर परिक्षेत्र के गोपाष्टमी राउत नाचा प्रतियोगिता का आयोजन रखा गया है और यहाँ ग्रामवासी और आसपास के जनप्रतिनिधियों को भी आमंत्रित किया गया है। तो मैं इस क्षेत्र के और यहाँ इस गांव के सभी ग्रामवासी और यादव समाज के अपने स्वजातीय बंधुओं को गोपाष्टमी पर्व की हार्दिक बधाई देता हूँ। आज हमारे धमतरी जिले के अपने चिखली परिक्षेत्र में आज गोपाष्टमी कार्यक्रम रखा गया, जिसमें यादव समाज की बड़ी धूमधाम से जो अतिथियों का आगमन हुआ और आगमन के साथ बड़ी धूमधाम के साथ यादव का जाति परंपरा है, यादव समाज की एकता और संगठन को बनाए रखने के लिए जो आज हमारे चिखली क्षेत्र, कांकेर जिला और अपना धमतरी जिले के बीच में एक गोपाष्टमी कार्यक्रम हो रहा है। मैं समस्त अतिथियों को मैं धन्यवाद देना चाहूँगा, जो हमारे समाज की परंपरा को निभाने के लिए जो हमारे युवा प्रकोष्ठ और हमारे यादव समाज के लोग बहुत ही धूमधाम से मना रहे हैं। ऐसी आशा करता हूँ हमारे संगठन अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।